हे। मिनख मिनख सब सरीसा नहीं, जाणे नहीं लोग गिवार। पापी पशु समान है, भजनी पुरुष अवतार। भजनी पुरुष अवतार है, सो तो मुगति पासी। पापी पड़सी नरग में, बे मार जमा की खासी। इतना लक्ष्य सगराम केत हैं, अब सुण लीजो नर नार। मिनख मिनख सब सरीसा नहीं, जाणे नहीं लोग गिवार। दोय दिना की बंदा सायबी, कई देख दिखावे। दोई दिना री बंदा सायबी, कई देख दिखावे। घमंड करे वो धन माल का, ये तो साथे नहीं जावे। हे घमंडी करे वो धन माल का, ये साथे वो नहीं चाले। दोय दिना री बंदा वो सायबी। आओ, मेले सुरंगा जोड़ के, ऊबे होएगा वो रवाने। मेले सुरंगा वो छोड़ के, ऊबे होएगा रे रवाने। क्या जाणूं वो किण देश में जरा होएगा बियाना। क्या रे जाणूं रे किण देश में जरा होएगा बियाना। दोय दिना री बंदा वो सायबी। आओ, ढळता रे वो ढोलिया, फूलां सेज बिछाता। ढळता रे वो ढोलिया, फूलां सेज बिछाता। पोढ़ण वाळा नर वो चला वो गया, नहीं दीसे कोई ने जाता। हे पोढ़ण वाळा नर ही चला गया, नहीं दीसे बे जाता। दोय दिना री बंदा सायबी, ये कई देख दिखावे। घमंड करे तो धन माल का, ये साथे वो नहीं चाले। दोय दिना री बंदा वो सायबी। जग में थोड़ा ही जीना। ओ दोय दिनां री बंदा ओ सायबी। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। मानसिंह जी महाराज के आ दोई दिना की है साहिब। जोधपुर महाराजा हुआ। नाथ संप्रदाय का बे अनुयायी हा। बे कहे के भाई, ओ जीवन है जको दो दिना को। इने बढ़िया तरीके हूं जीणो, बाकी घमंड अभिमान नहीं करणो जोईजे कि आपां हमेशा रेवां या आपां करां जियां ही। देवनाथ जी महाराज का शिष्य हुआ और मारवाड़ में सन्यासी राजा के नाम हूं प्रसिद्ध है। राजा मानसिंह जी, विजय सिंह जी का पोता और भीम सिंह जी का पुत्र। हां, कई कई किया करे भाई मानसिंह जी जयपुर में हुआ, जोधपुर में हुआ कोनी, तो 1843 ताईं बांको शासन हो, सन्यासी राजा के नाम हूं प्रसिद्ध। और संतां हूं ओतप्रोत, यानी बांको जीवन है जको संतां हूं जुड़ियोड़ो। बड़ा अनुभवी आदमी बे ज्यादातर महल मालियां के ऊपर शब्द किया, चेतावनी पद किया कि भाई थांका चोखा कर्म हा नी जणा आज आपां ने ओ मिनखा तन मिल्यो और इणके मांयने मोटो पद मिल्यो। इने आपां ई तरीके हूं राखांला जणा तो रह जावेलो, और जे आपां यां भूल र अभिमान कर दियो नी, तो पाछो आपां ने राम जी कन पेश हुआ जणा जवाब देणो पड़े। जरा महाराज फरमाया के ढलता रहता ढोलिया और फूलां सेज बिछांता। भाई यान का भी कई आजकल यां ठंडा फूलां की सेजां पर सोंता। और यां करे दिमाग में होच्यो कोनी कि आपां ने जाणो पड़ी। रावण करे होच्यो कईं कि आपां ने मरणो पड़ी। भाई बीं परिवार में एक हूं एक बढ़कर ताकतवर हा, वरदान प्राप्त करियोड़ा, सोने की नगरी ही, कोई कमी कोनी। रावण कदे ही सपने में कोनी होच्यो कि आपां ने मरणो पड़ी। पर आपां रेवां जगह को नाम है मरतु लोक, यानी अठे तो आवे जका ने एक दिन मरणो ही पड़े। अब मरतु लोक में आर इयां होचे कि जाणो कोनी पड़े, जणा आ तो भूल है, आ तो भोळपणो है। पान झड़ंता बोलिया, सुण तरवर वनराय। अरे यां घरां की तो यही रीत है, अठे तो एक आवे जणा एक जाय। बोले भाई, ओ मरतु लोक है, ईंकी तो रीति आ ई है, अठे तो एक आए जणा दूजोड़े ने जाणो पड़े। जे जाणो नी पड़े तो घर की फौजां हो जावे, मावे कठूं। ए आवे जावे तो पलोटां की रेटां बढ़ गई, नी जाणता जणा। तो अठे तो भाई जन्म और मरण, आणा और जाणा निश्चित है। जरा फरमाया, आ दोई दिना की साहिबी तू कांई देख दिखावे, घमंड करे है धन माल को यो तेरे साथे नहीं जावे। महल सुरंगां छोड़ के भूप होया रवाना, मैं क्या जाणूं किण देश में बांका होगा है पियाना। मूछां टेढ़ी राखता, अर कांई आंख दिखावे, अरे जोर जवानी तोलता वे नर तो मरता ही जाए। एक शब्द में कियो नी, कहां गए बलवान, तीन बर धरती तोलणी। जांकी पड़ती धाक नहीं कोई सामा बोलणिया। अरे सामा बोलणिया, अरे बे नर निर्भय डोलणिया। बां ने डर कोनी हो कोई कोई, एकदम निर्भय रहता। पण काल को पासो पड़ियो जणा बांको भी बो अठूं जाणो पड़ियो। और तीन बार धरती तोलणिया कुण? कोई धरती ने ताकड़ी में कोनी तोलता, या गोभी तोले जी। बे है जका अंदाजो काढ़ियो जी, भीम जी पांडवां में भीम यानी, तो भीम जी है जका गदा युद्ध के मायने तीन बार अंदाजो काढ़ियो, यानी खड़ा होर कियो कि म्हारूं कोई लड़ण आळो है कांई। तो मल्ल युद्ध के माय बांको सामनो कोनी करियो। अबार भी जियां कोई राष्ट्रीय या अंतर्राष्ट्रीय स्तर की टूर्नामेंट हुए नी, तो बी अंतर्राष्ट्रीय स्तर की टूर्नामेंट में जीत जावे जको दुनिया तोल्योड़ो ही है। भाई दुनिया तोलने को मतलब वो जीतगो पूरे विश्व में। तो बियां ही भीम जी तीन बार मल्ल युद्ध में जीत्योड़ा। बांको हामनो करण आळा कोनी हा। फिर इको मतलब है कि तीन बार ताकत ऊं धरती ने तोली, यानी ताकत के मुकाबले के मायने बां मुकाबलो करियो कोनी। तो जका ने ई जाणो पड़ियो, जणा अठे तो लाठी को नमे और बांका होयोड़ा वे। हैं? आपां केवां के रावण गी परो, अर तो ही वो कड़ो पेरियो तो ऊंचो चढ़ां, किस्यो झोल चढ़ायो तो। अरे होना आळी लंका कोनी री, ओ झोल आळो गया रे थारे। पण कांई आपां केवां, हां, स्वीकार कोनी करां। जके दिन स्वीकार कर लेवां नी, बी दिन आपणो भलो हो जाए। अब हगळां ने ठा है राम जी देवे, भाई सुख दुख जो भी मिले, वो राम कृपा ही मिले। पण बीघे का 4-5 कुंटल होई नी, जरा बोरियां हीरबो करी, बोरी हीर कांई कांई। दो बार निंदाण करियो और स्प्रे करिया और बीज लायो अबके बो चोखोड़ो, राम जी ने याद ही कोनी करे बीच। ए बा बोरी आधी रही जणा कांई के भगवान के तो ही देणो, तो 5 कुंटल आळी पेले तो दो बार निंदाण करियो, चार बार कर ले, कोई पाले थोड़ी है। तो भूंडा आळी बेलियां तो राम जी, अर चोखा आळी बेलियां आपां। इने किया करे मूर्खता। बाकी मूर्खता कोई हिंगड़ा कोनी ऊगे या माथे। हांतरे हांतरे को तो आप धणी हुई अर भूंडोड़ो राम जी कानी कर जी, इने मूर्ख ही केवे, बस और कांई केवे। नी, दोन्यूं पक्ष रहणा कि राम हलावे, राम चलावे, राम खुआवे, राम पिवावे, राम ही रंक को राज करावे। सुंदर के बिना राम का हुक्म एक भी श्वास नहीं आवे। हे भगवान, चोखो है तो ही थारो और भूंडो है तो ही थारो, सुख है तो भी थारो और यदि दुख है वो भी थारो। यदि आपां दोन्यूं पलड़ा बीने हूंप दिया तो वो पछे आपां ने दुख देवे ही कोनी। दुख तो कद देवे, जद देवे कि आपां चोखे चोखे का मालिक बण बैठ जावां। भई भगवान ने हूंपां पछे वो दुख थोड़ी दी। और भोळपणे, अब इयां है कि टाबर अणजाण हुवे नी, जते पूरे घर का है जका सावधान रहे, बीको ध्यान करता रहे, आ नी पड़ जालो, लाग जाली, कठी हाथ घाल जीलो, क्यों आपां ने ठा है वो नादान है, जणा पूरो घर बीकी खेवट करे, सावधानी राखे। अब 25-30 साल को हुतो रे कमरे के मांय कोई पाणी कोई कोनी पूछे। भाई फर्क क्यों है? फर्क है मोटे में छोटे में। तो मन में घमंड आळी मोटाई है नी, तो राम जी नेड़ो ही कोनी है अपने में। अर बी टाबर आळे जे मन में छोटा बण्योड़ा नी, मन में ही बणनो है। भले नौकरी में मासाब की फर्स्ट ग्रेड के दिया, कोनी का मैं रिजाइन कर थर्ड में आ जाऊं। छोटे को मतलब मन में छोटो बणनो है। अर मन में छोटा बणगा तो राम जी तो चारूं मेर रे, आपणी खैर खबर कर। छोटा बण्या जका बो ही रुखाळो। नाना बण जा नानका, राई का बांटा 20, अरे कोई बीसां का 30 करे जद मिले जगदीश। रजब ये रंजी ऊंची चढ़े, रंजी रेत, रेत आपणे पगां की ठोकर लागे नी, जरा आकाश में उड़ जावे, अर प्रधानमंत्री के माथे पर जावे तो बीने कोई मना कोनी करे। क्यों, बा नरम है। अर पत्थर हीरो है चाहे कतो ही कीमती, बहुत लाख रुपया को है, पण ठोकर लागी नूं ही टूटी, बाकी आकाश में कोनी। ओ फर्क है मोटाई में, अभिमान में और छोटाई यानी दासातन में। दासातन है वो रंजी उड़े जियां ऊंची उड़ सके, और कलडाउन है अभिमान, तो वो भाटा ठोकरां खावे जियां ठोकरां ही खाओ, बाकी ऊपर उठण को चांस कठे कोनी। जरा बार बार फरमावे, आ दोई दिनां की साहिबी तू कांई देख दिखावे। अरे घमंड करे तू ही धन माल को, यो तेरे साथे नहीं जावे। अबार खाते में 1 करोड़ रुपया है, अब घमंड करां तो ही आपणा ही है, नी करां तो ही आपणा ही है। भाई, आ तो है कोनी के तू छोटो बण जाइए जणा खाते में कोई कढार ले जाए, तो जरा फालतू ही घमंड क्यों करणो? अर ओ मैं नी, ओ पाप को दरवाजो है, ओ अभिमान आवे जणा लारे हगळा पाप आ जाए। ओ मेन द्वारो है। यूं चोखे भूंडे को निर्णय करने की क्षमता नष्ट हो जावे, यूं सही गलत को निर्णय करने की क्षमता नष्ट हो जावे, यूं अपनो परायो भूल जावे। अभिमान यान को बहुत आई राख्या करे, मैं करूं जी हुए दूजो कुण। रावण, कौरव, कंस, ए आज का मात्र एक अभिमान वां को नाश हुयो। अत्तो बुरो है अभिमान। जणे तो महापुरुष बार बार कियो कि इने मेटणो, ओ मेट दिया तो लारे भक्ति है, पछे कीं नी करणो। धान में कांकरा मिल्योड़ा, कांकरा काढ़िया पछे धान है, पछे कीं कोनी करणो, हळियो ही है वो तो। खाली कांकरा ने काढ़ फेंकणा है, तो ये अभिमान ने दूर कर दियो तो लारे ऑटोमेटिक हुदारो ही है, बिगाड़ो है ही कोनी। और आ मैं ही गड़बड़ करिया करे। एक भाई राम हो जो कांई कमाण आळो एक ही और खाण आळा घणा। दो भाया, दो बायां, एक घराळी, एक खुद छह मेंबर, अब कमावे एक। जरा बींके मन में अभिमान ऊगो, ओ तो आपां हां नी जणा रोटियां हाथ आवे, जे आपां नी हुया तो भूखा मरे। अब वो तो बात बात पर ही टाबरां ने लुगाई ने एक ही बात के, बोले, ओ तो मैं हूं जणा थांके रोटियां हाथ आवे, नी थे मरो भूखा। अनु शाम का रोटी खाने हगळा ही टाबर टींगर लुगाई बैठे, अर बो आर बठे फिरे केवे, ओ तो मैं हूं जणा मौज ले लियो, नी थे तो मरो भूखा। अब थांने ठा रोजीना इयां की कहाणी हुणावे तो रोटी भावे? टाबर टींगर घराळी धापकारे के ईं बिचे रोटी नी हाथ आवे तो चोखो। एक दिन कोई गांव में संत आया, सत्संगी। अर बे संत कियो के भाई रामजी रोटी देवे अर घर रामजी चलावे, आदमी ने कर्म करतो रहणो, भगवान पर विश्वास राखणो, जको बींकी गाड़ी तो रामजी चलावे। अब वो अभिमानी हो जको ऊभो होयो के महाराज, आं में कीं कोनी है, कि रामजी कोई का ई घर कोनी चलावे। महाराज के भाई मैं तो संतां कनूं आ ई हुणी, आ ई शास्त्रां में हुणी के भाई रामजी गाड़ी चलावे। बो कियो जे रामजी चलावे जणा म्हाणो घर चलार बताओ जणा मानां। महाराज ने पूरो विश्वास हो कि जरूर थाणो घर भी रामजी चलावे, पण तू रेई जते तो माध्यम तने बणनो पड़े। भाई तू नी रेई जणा रामजी मत ही चलाई घर ने। तो जणा करूं काई, तू इयां कर म्हारे हाथे चाल 3-4 महीना, पछे थारो घर नी चाले तो तू मने केवे जियां मैं कर दूं। अब बींके बो घमंड हुयोड़ो, बो तो खांगो हुयोड़ो, कियो आपां बिना तो मरी भूखा, आंके तो कोई रोटी हाथ कोनी आवे। बो महाराज ने कियो, महाराज थांके हाथे तो चालूं, जे म्हाणो घर नी चाल्यो पछे? कि भाई मने थारी हर बात मंजूर है, जे थारो घर रामजी नी चलावे तो तू कही जियां मैं करूं। बो कियो जणा म्हाणो रामजी घर चलाई नी, पछे थे कहो जियां मैं करूं। महाराज कियो म्हारे कहणे की जरूरत कोनी, पछे थारे चारो ही कोनी रे दूजो लारे। अब महाराज के हाथे आश्रम में गियो, महाराज एक झोंपड़ी के मांय बीने बैठायो कि तने अठे ही माळा फेरणी, दिन ने ईं झोंपड़ी हूं बारे नी निकलणो, यानी गाम में इयां नी लागणो कि तू अठे रेवे। थारे जो भी कोई नित्य कार्य है, दैनिक कर्म, बे शाम का दिन आंथ्यां पछे ही खाणा पीणा वगैरह सब, दिन ने ईं झोंपड़ी हूं बारे ही नी निकलणो। लोगां ने इयां नी ठा पड़णी तू अठे रेवे। कियो ठीक है। दूसरे दिन कियो जणा इयां कर, थाणा कपड़ा दे मने, ए तू म्हारा संतां आळा पैर। बियां कपड़ा ले लिया। अब कपड़ा ने फाड़िया, फाड़ बांके थोड़ा कोई कलर का छांटा दिया। इयां लागणो जियां जानवर कोई ईंने खायो है। अनु घर कां के काई, शाम का घरां कोनी गियो जणा होच पड़गो हगळां के। चारूं मेर होदे काई हुयो, म्हाने कियो ही कोनी, नाराजगी कोनी, बिना बतायां गी परा। हगळा गांव का होच करे रे गड़बड़ हुई लाई के छोटा छोरा कमान आळो कोनी। अनु महाराज आपणे चेले ने कियो, भाई, ए कपड़ा है नी, तू ले जार बांळे घर कां ने दे, कहीजे अब फालतू में होदो के ताणी हो, बीने तो शेर खायगो। अर देख लियो सबूत, ए फाड़ियोड़ा कपड़ा म्हांके आंख्यां देखता शेर खायो बीने। गांव का आस पड़ोसी भेळा हुयोड़ा हगळा होच करे, जठे से महाराज आळो चेलो आर कियो, देख भाई, ए कपड़ा कुण का है? जणा घर का तो कपड़ा ने पहचाणे। और लुगाई, टाबर टींगर हगळा कियो सा ए तो म्हांका ही है। टाबर कियो ए तो म्हांका पापा का कपड़ा है, घराळी कियो भाई ए तो टाबरां आळा पापा का ही है। हुयो काई है? कियो हुयो काई, ए कपड़ा पेरियोड़े ने तो शेर खायगो। अब हगळा दुखी हुया, गांव का कियो भाई रामजी बहुत भूंडो काम करियो, पण रामजी का आगे जोर कोनी चाले। अब जो 10-12 दिन संसार की रीति के अनुसार हुया, अर गांव का बे मौजीज लोग, कोई बड़ा बुजुर्ग हा जका भेळा होर कियो भाई गांव राम हुया करे, केवे न गांव हुए राम, बस्ती राम हुए। जो अब ईंके टाबर टींगर छोटा है, कमावण आळो एक ही हो। अर आ घटना घटित होगी, तो भाई आपां गाम में 1000 घर है, जको थोड़ो थोड़ो कीं कीं करां सहायता जते न आंकी गाड़ी है जकी गुड़क जाए। अर आपणे कोई थोड़े थोड़े में भार कोनी पड़े। तो करां काई? कियो भाई कीं हारो द्यो। जरा एक कोई मोटा सेठ जी हा बे कियो भाई ए लड़कियां है नी दोन्यूं, आंको ब्याव में जत्तो खर्चो होई जत्तो म्हारी तरफ हूं है, म्हारी आज हूं ये बेटियां के समान है। ए जत्तो भले खर्चो होवे तो थे मने आधी रात का आर भले गांव वाळा ले लीजो। अब दोन्यूं भाइयां के ब्याव, छोरियां के ब्याव वाळा व्यवस्था होगी। एक सेठ जी कियो भाई ये टाबर है, ए भले ही नौकरी करणी चावे तो म्हाणी फैक्ट्री में मेल दीजो, म्हारे 100 खांड कर्मचारी काम करे जो ए दो ही भले ही थोड़ो काम करी तो म्हारे कोई फर्क कोनी पड़े। अर लारला नांव आंने 1000 रुपया तिणखा का भत्ता ही दियो। छोरा छोरियां को बो व्यवस्था होगी। अब गांव वाळा डोकरा कियो रे एक काम और करणो पड़ी। 12 महीना थोड़ा दोरा हुया करे। जो आपां यां करो, 12 महीना को राशन पाणी हगळा गांव का है नी, कमरो भर गयो, जो 12 महीना पछे आपका मत ही हमाल। गांव का राशन पाणी भर दियो कमरो हाचो 12 महीना को, अब कांई टेंशन सा। छोरा नौकरी लागा, छोरियां के ब्याव की व्यवस्था होगी, घर में राशन भरियो कमरो। अब घरआळी ठांडा भंगारा ठोके, पट्टियां गड़े जियां, बाप को लागे माल। माल तो गांव गांव को। अर बा घरआळी शाम का रोटी खावे नी, जण से एक बिन धणी याद आवे कि वो धणी कहतो बजे कि मैं हूं जणा थारे रोटी हाथ आवे, नी थे मरो भूखा। अब आ घरआळी रोटी खावे जण से एक मन में होचे, भगवान रे, भलां ही सेर खायो। ई बीचे तो 4-5 साल पहली खातो तो कीं खून तो पांगरतो। ठोलियो राखतो, मैं रोटी घालूं, मैं घालूं, बां बीचे तो आज रोटी हांतरी हाथ आवे। भगवान रे, माणे जियान को दुख हुवे जका तू सेर और खुआंतो ही रे। बढ़िया 6 महीना बीत्या, कोई टेंशन नी। गांव का आया गया पूछे, बेटी थारे कोई दुख हुवे तो म्हाने कह दीजे बोले। 6 महीना हुया जणा महाराज बीने कियो, भाई अब थारो जार घर देख ले, चाले कोनी चाले, नी चाले तो मने ओळबो देने आईजे। पण एक बात को ध्यान राखी, दिन आंत्या पछे 10 बजे जाणो है, जे दिन ने गे परो तो अत्तो काम करिया तो नारायण बळी औरूं करा जेला। कह जेलो भूत और आय गयो है, 6 महीना पछे आयो है। हैं? तो आपणे यानी अंधेरे में जाई। गांव का तने भूत बणाया बैठा हगळा। रात ने 9, 9:30 बजीर गियो, जार दरवाजो खटखटायो। हेलो पाड़ियो, आडो खोल। बा मांयनूं ही कियो, अत्ती रात का कुण है? कियो तो मैं ही हूं। अब ठंडा बहुत बांको ही उड़ो के म्हारो ही घर है। अब बाने 6 महीना सेर खाया नी, घरआळी ने कांई ठा भाई और कुण है, मैं हूं तो। घरआळी कियो, मैं को नांव तो लो, गांव में 1000 आदमी है। हाँ, हाँ, बोर्ड वाले में हगळो ही जी। नहीं, छोटकड़ी है, मोटोड़ो तो ये है, बस। अरे राम। लाइट तो यहीं कट्टी आ जाए। अंधेरे में कहन बेरो कोई दूजा की चप्पलां पहरी जी। जनरेटर। हाँ, जनरेटर है। बाहर ही देखो। ओ, आपणे बाहर है। अरे अंधेरा वाला फायदो मत उठाया ना। आगे हाँ, घरां पाणी। घरां ते मटकी उगी हो ना। जो माने मटकी गोल्ड पाओ ने। हाँ, घरां जाओ ने मटकी वालो पावे। अरे, बैठा हूँ मैं। चलावे, जनरेटर चलावे। अरे हैंडल मारो पेगो। चाय लिया, चाय। आज ओम जी रो स्वाद 2 मिनट में चार। हाँ, तो आती। हाले सर नहीं। चालू हुई है, लाइट हो जाएंगे। सुणो के? अंधेरे में जाणो कोनी है। चाय पीर चांदणे में भले जाओ, अंधेरे में नहीं जाणो। चाय पीणी है। हाँ। हाल कई सेर खाए। करे, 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 इसके है। कोई कसुर ना, तो खटखट है, लाइट की। तार जोड़े है, जोड़ पड़े, वो हाल आंटू जी है, वो पुल्ली वाला। वो तार जोड़िया है। थोड़ी, थोड़ी गाल करो, बिन सटके ही स्टार्ट। एक, दो, तीन का। हाय, पेपल चरा का नवार। धीरे खेल, धीरे। अब ई टेम में वो हेलो पाड़ियो, आडो खोल भागी, पूछे, है कुण थे, काई बात है, नांव तो बताओ, गांव में और भी घणा ही है। अब वो बारे रीस खावे, तू कुण है नांव पूछण वाली, मैं हूं घर को धणी। अर के बा धधगी रे, 6 महीना पछे रे तो जुंजाळ आयो है, बात काई है। बाने सेर खाया ने महीना 6 हुया। दरवाजे कन्ने आई, दरवाजे माई कर देखियो आगे बतो खड़ा पान के सेर खायो बे तो एक पलान। अब मां यूं भी हाथ जोड़े हो, थाने तो सेर खाया ने महीना 6 हुया है। वो कहे, तू पागल होगी काई, मन केंगो सेर खायो, म्हांके महाराज की कोई बात होगी, जो बात को निर्णय करण ताई मैं तो खेल खेल लियो। मैं तो महाराज कन गियोड़ो, बात को निर्णय करण ने। महाराज कियो के राम जी घर चलावे, अर मैं कियो कोन चलावे। तू आडो खोल के हगळी बात मांय नार बताऊं। बा मांय ऊभी के, के थे तो आया ज नहीं पाछा जान, थारो म्हांको घर तो थाना हूं पहली ना हूं चोखो चाले। बा कहे, इयां काई करे, नेम तो मन थारो धणी हूं। बोले, चुपचाप जाओ, जणा थांकी मर्जी, जे गाम में हेलो पाड़ लियो नी। बात दूजी उजेली गयो। अर मैं तो थाने हाथ जोड़ाई कहूं के शेर भी दिन नी खायो तो अबके शेर वाली गुफा में जाता रहो, अबके तो खावे लो गयो, माऊ तो लारो छूटे। मैं राजी अर म्हांको राम राजी कियो, म्हांके तो कोई चीज की चिंता परवाह कोनी। अब वो घणा ही नेवरा करया, पण दरवाजो खोल्यो कोनी। लास्ट में धापर पाछो महाराज कन गियो। जार महाराज के पगां लागे, बापजी, अब तो एक थारले जियान को झोपड़ो म्हारे बनानो पड़ी। महाराज कह रे, भाई, थारे तो घर है नी, क्यों घर तो चालण डूबो, हाथ ही कोना, भाजी उड़ांगे लारे। तो तू कहतो नी मैं चलाऊं। बोले, म्हारे केवल एक बहम हो, मने ठा पड़गी कि इस संसार में आपां रेवां तो या दुनिया इयां ही चाली, जे आपां नी रेवां नी तो या दुनिया ई प्रकार ही चाले। भाई, पहले कई तरह का हा, बे गी परा तो दुनिया तो चाले। आज आपां हां तो चले, आपां चल्या जां तो या तो चाली दुनिया तो। ई वास्ते महात्मा फरमावे कि मेरे देह, मेरे गेह, मेरे परिवार, सब मेरे धन दौल माल, मैं बहुविध भारो। मेरे बाप दादा ऐसे भाई, जिनको गुमान करत मैं युवती के अतिथि प्यारो। अरे सुंदर के सट मूर्ख जाणे नहीं, तू एक काळ को है चारो। आपां सोचां कि मैं करूं जियां हुवे, आपां कुछ नहीं, आपां तो एक माध्यम हां। एक कपड़ो पहर्योड़ो है, मैलो होई जणे इने उतार दूजो पैर। कोई संसार को सिस्टम है, आपां नी रेवां नी तो अत्तो ही फर्क पड़ी जत्तो एक कपड़ो उतारियो और दूजोड़ो पहरियो। ई वास्ते महात्मा फरमावे, हुवे तो हाथ हूं भला करणा। यार यदि नी हुवे नी, तो ही महापुरुष ऑप्शन दियो। यदि कोई चावे कि म्हारूं तो हाथ हूं भलो नी हुवे, तो महात्मा कहे, भले भलो मत करो, पण कम कम मन के मांय विचार है जका तो भला राखो। मुंडे बोलां जकी बाणी तो शुद्ध राखां। एक कोई भाई राम महाराज कने गयो, जार पूछ्यो, बापजी, भलो कियां हुवे? कियो भाई राम राम करे जणे। कियो जे राम राम नी हुवे तो? कियो राम राम नी हुवे तो हाथ हूं कोई सेवा करो, भलो करो। कियो हाथ हूं भलो नी हुवे तो? कियो मुंडे हूं भला बोलो। भाई आपां हूं बाहर कोई भूखे ने भोजन नी दिरीजे तो आपां इयां तो कह सकां कि भाई रे भूखो आयो जको कोई जिमाओ। खुद नी कर सको तो दूजे ने तो कह सकां मुंडे हूं। बोले, जे मुंडे हूं भलो नी कहीजे तो? कियो मुंडे हूं भलो नी कहीजे तो मन में भलो राखो। मन में इयां राखो कि भगवान रे हगळां को भलो कर। कियो जे बापजी कोई इयां हुवे मन में ही भलो नी होचीजे तो? कियो गुआं ई बेरो है। भाई राम राम ही कोनी हुवे, भलो ही कोनी हुवे, भलो बोलीजे ही कोनी, भलो होचीजे ही कोनी, तो लास्ट में तो बो ही है। बांके तो भलो होण को चांस सपने में ही कोनी। आया हां तो कुछ न कुछ तो सुकृत करणो ही पड़े। जरा महात्मा फेर फरमावे कि गुण किया सो भूलगा अर सुंदर तन दीना। भगवान कतो आपां पर एहसान करियो, ओ इयानको मिनख जमारो दियो, करोड़ों रुपया में कोनी मिले। जे मिले नी, तो आपां कन तो कांई सीमित संसाधन है। इयानका लोग है जकां कन इयां ठा भी कोनी के पैसो कतो। पण बाने ही उधारा सांस कोनी मिले कि मैं अत्ता रुपया दे दिया तो म्हाने थोड़ा सांस दे दियो। एक सांस है जको तीन लोक को धन दे दिए तो ही कोनी मिले। मिलतो तो मोटा मोटा बिजनेसमैन रावण जियान का जांता थोड़ी, अठे ही रहता आज तक। ई वास्ते महात्मा फरमावे, गुण किया सो भूलगा सुंदर तन दीना। अरे मान कहे ओ मन माने नहीं, जगत में तो थोड़ा ही है जीणा। मान सिंह जी कहे कि भाई ठा तो हगळा ने ही है कि जाणो पड़ी, पण ओ मन बड़ो हरामी है जो ओ मन माने कोनी। दोई दिनां की साहिबी कांई देख दिखावे, अरे घमंड करे धन माल को, ओ तेरे साथे नहीं जावे। बोलो राम जी महाराज की, अनंत कोटि महापुरुषों की। हमारा गुण किया सो भूलगा सुंदर तन दीना। सबने राम राम, सत राम, दादू राम। आज कमेंट दिखे कोनी है कोई भाई, नेटवर्क कम है जो। आज अपने सत्संग है लुहारा सांडवा का। छोरो। वो तो दिन के तो एडी का तो बंदा मत है। नहीं, हमारा की बात। कैसा बन गया? ठीक है। फाटक खोल लियो। बीमो रोजीना रखी ना पूरो की जमीन। हाँ। तन छूटा सब छूटसी, छूटे घर और गांव। सुत वित छूटे किशन दास, संग में सायब राम। ओहो, एक बार मुख राम कवो, ये काटे पाप हजार। किशन दास निस दिन रटे तो जिनका वार न पार। हाँ। हाँ मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। अंत समय में कोई नहीं तेरो, अंत समय में कोई नहीं तेरो। फिर होते पिसतासी, मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। हाँ, दिन 10 तेरे नौबत बाजे, द्वारे हींडे हाथी। दिन 10 तेरे नौबत बाजे, द्वारे हींडे हाथी, मनवा द्वारे हींडे हाथी। राज तेरो गर्व न करणो, राज तेरो गर्व न करणो। ओ माटी में मिल जासी, मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। झूठी री काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती रे बंदे, झूठा कुटुंब संगाती। ओ संसार हाट को मेलो, ओ संसारी हाट रो मेलो। ओ साथ पड़्या उठ जासी, मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। अंत समय में कोई नहीं तेरो, अंत समय में कोई नहीं तेरो। तेरे पीछे पिछतासी मन मेरा। भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले तू राम संगाती। तनक तनक जीव सूकण लागो, तड़प तड़प मर जासी। कनक कनक जीव सूकण लागो, तड़प तड़प मर जासी। मनवा रे तड़प तड़प मर जासी। केवल दास केवे जन खूबा। केवल दास केवे जन खूबा। ओ राम भजन तिर जासी मन रे। भज ले तू राम संगाती। मन मेरा भज ले तू राम संगाती। बोलो राम जी महाराज की जय हो। केवलदास जी महाराज के मन तू भज ले राम संगाती। कि भाई तू बीने याद कर ले जो थारे हाथे रेवे, संगाती यानी संग में रेवणा। और संग में कुण रेवे? वो राम जी है नी, जो हमेशा संग में रेवे। गीता में भगवान कृष्ण ने अर्जुन जी महाराज पूछ्यो कि बापजी थे रेवो कठे हो, थांको निजी स्थान कठे है? बी टेम भगवान कृष्ण अर्जुन जी महाराज ने कह रहे, अर्जुन, सर्वभूतानां हृदो तिष्ठति, यानी संपूर्ण जीवां के भेळो, हगळा जीवां के मायने मैं बिराज्योड़ो रहूं। अब जको ज्ञान दृष्टि ओळख ली, जको तो न्याल हो जाई, अर भाई नी ओळखी जके के लिए मैं दूर हूं। तो राम जी कोई दूर नी है, आपां बीने ओळखां नी जणा बो आपां दूर है। कह नी दूर से दूरा, उरे से उरा, अरे हरि तो हृदय के माई, सपने में नार जियां पुत्र गमायो और जाग पड़ी तब तो है वाई। आपां आत्मा हूं समझ लियो कि वो नेड़ो है तो वो भेळो है। फिर अब आपां इयां होच लियो कि वो दूर है, तो भाई बींके लिए दूर है। मां ने सपनो आवे कि आपणो बच्चो गमगो, अर बा धद कर जागे नी, जब वो बठे ही हूतो, गम्यो कठे ही कोनी हो, खाली बीने जुंजाळ आई। तो अज्ञान है नी जते तो है दूर, और ज्ञान हुगो जब वो है नेड़ो। मन तू भज ले राम संगाती, अंत समय में कोई नहीं है तेरो तू, फेर पाछे पिसतासी। अबार तो कांई के खोजी में पोदीनो है नी, जते बुलाणे की जरूरत कोनी, हगळा आई केवे आधी रात का ही तैयार है। फिर अंतिम समय में जरूरत पड़ी नी, बी टेम में कोई नी है, बी टेम में तो आपणे जीवन का करियोड़ा चोखोड़ा कर्म ही आपणे आडा आवे। जरा फरमावे के दिन 10 तेरे नौबत बाजे, दुआरे हिंडे हाथी। ई धन दौलत को गुमान नहीं करणो, ओ तो सब माटी में मिल जासी। रूंखड़े की छाया जियां हमेशा परिस्थिति घूमती रिया करे। भाई, कणे सुख आ जा तो कणे दुख आ जावे, कणे अमीरी आ जाए तो कणे गरीबी आ जा, हैं, कणे नफा है तो कणे नुकसान है। पर ना तो नफे ने देख गुमेज करणो, अर ना कोई नुकसान ने देख ज्यादा दुखी होणो, क्योंकि हमेशा एक स्थिति कोनी रिया करे। विश्वास राखणो भगवान पर, अपनी जागा नी छोड़नी, जागा पर रहणो। इस संसार में कई दुख आवे, कई चलिया जावे, कई सुख आवे, चलिया जावे। ये तरवर छाया धन जोबन माया, अरे धन जोबन माया, अरे ये काची है काया। ना तो सुख दुख हमेशा स्थायी और ना कोई शरीर की संरचना हमेशा स्थायी है। जन्म हुए जरा बच्चे के रूप में, जियां जियां दिन खावे जवान हुए, समय बीते बूढ़ो हो जा, कति चेंजिंग है। तो इस संसार में हमेशा परिवर्तन है, एक स्थायित्व कुछ नहीं है। स्थायी बे हुआ जिका भजन कर जन्म मरण रहित थी। जरा महात्मा फरमावे, आ झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। झूठा को मतलब कांई है? क्योंकि दो अर्थ निकलिया करे। ज्ञानी वे जको तो सकारात्मक अर्थ ग्रहण करे। अज्ञानी वे जको हमेशा उल्टो अर्थ काढ़िया करे के कोई कई कोनी, माँ बाप की सेवा केन करां। भाई, कहण वाला तो आप ही कहिए कि संत तो कहवे के कोई कई कोनी, हगळा स्वार्थ है, तो हगळा स्वार्थ है, तो माँ बाप की सेवा केन करां। कहने को मतलब आपणा कोनी कोई, पण कर्तव्य है नी कि आपां जलम्या जणा माँ बाप आपां ने पाळिया पोस्या मोटा करिया। टाबर को जन्म हुवे जणा माता पिता पाळ पोस बिने मोटा करे, जणा पाछी बाने जरूरत पड़े जणा सेवा करनी, सेवा है नी, जकी तो एक बरसी है। बे पहली आपणी सेवा करी, तो अब जरूरत वाली बेली आपां बांकी सेवा करी। स्वार्थ के होते हुए भी सेवा करनी पड़े। क्यों करनी पड़े? क्यों बे आपां पहली करी जणा आपणो फर्ज कोनी। भाई लोन उठाई नी, जको लोन भरणो पड़े। इमें कोई एहसान है, कोई कहने हुणने की बात है। तो माता पिता आपां पहली बरसी कर दी, आपां ने पाळ पोस मोटा करिया, जणा बांको लोन कर्जो आपां पर चढ़्योड़ो है। अभी कर्जे ने उतारणो है, जणा पाछी बांकी सेवा करो, जणा कर्जो उतर जाए। ए नी सेवा करांला, जणा अठे ही उलझणो है, क्योंकि बे कर्जा है नी, बो तो चुकाया हुए लारो छूटी, चाहे कुछ भी हो जाए। एक बार दादू जी महाराज गांव में कर निकला तो एक चौकी पर एक माँ बैठी, बच्चे ने दूध पावे, जब काई थोड़ी दार हुवे, बी टाबर के माथे में ठोके। महाराज देख्यो, काई बात है, वो टाबर ना तो रोवे, ना की गड़बड़ करे, तो या माँ इने ठोके कियां? बे यां ज्ञान दृष्टि हूँ देखियो, विचार करियो, पिछलो जन्म देखियो, जणा बी लारले जन्म के मायने, वो जको भी माँ के गोदिया में बच्चो हो नी, वो लारले जन्म में हो बींको धणी। अर वो बिना गलती आपकी लुगाई ने ठोकतो। तो भाई, बिना मतलब यदि कुछ कुकर्म कर्म करां तो बस लागू हुई आपणे। जणा महाराज ने ऐसो आयो, हे भगवान, देख थारी लीला अपरंपार है, तू कर्जो चुकाया हुई लारो छोड़े। चेला पूछे, बापजी हंस्या कियां? कि चौकी पर माँ बेटो बैठा है नी, बाने देख मने हंसो आयो। बोले, बापजी, इमें हंसने काई बात है, माँ बैठी है, दूध पावे बच्चे ने। अरे थाने तो माँ बेटो लागे, पण मैं ईंको पिछलो जलम देखियो नी, जणा मने हंसो आयो। के माँ है जकी बच्चे ने क्यों ठोके? लारले जलम के मांय ओ बच्चो ईंको धणी हो, अर बात बात पर बिना मतलब ही आपकी लुगाई ने ठोकतो, ठोकतो जणा वो कर्जो होगो भेळो। अब बी कर्जे ने पाछो चुकाण वास्ते भगवान ई जलम में बेटो बणायो है, जो 18-20 साल को होई नी जते हगळो ब्याज हमें चुका दी ठोक ठोक। तो ई संसार में कर्ज चुकाणो पड़े, ई वास्ते पहली होचणो कि भाई इयान को काम नी करां जको काले कर्जो चुकाती पहले आपां दुख पावां। अबार कोई गालियां यदि कोई हुणनी नी चावे तो बीने पहली होचणो कि यदि आपां नी हुणनी चावां तो आपां दूजे ने मत काढो। कोई या भेळे बैठण वाळा हुवे, कोई मश्करी करता ही बब गए नी, बे किया करे कि भाई रे जके मश्करियां हैन नी हुवे नी, खुद ही नी करनी। केवे कोनी केवे? जके ने हैन हुवे नी, वो ही मश्करी करनी। तो कहने को मतलब जके ने दुख हैन नी हुवे तो पहली दुख दूजा ने देणा बंद कर दियो। जे दूजा ने दुख देवांला तो काले तैयार खड़ा मिलेला आपां ने। जणा महात्मा फरमावे, आ झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। अरे यो संसार हाट को मेलो, सांझ पड़िया उड़ जासी। आ संसार तो हाट के मेले के समान है। आपणे तो अठे नी, हाल हाट आलो मेलो बंद हो। पहले लागतो और महाराष्ट्र में हाले भी लागे कई जगह। हाट को मेलो दोपहर के बाद में ही तो दुकान हज्या करे। अर शाम का पाछी बे दुकान है जी उठ जावे। खरीदारी करी और शाम का आप आपको हमान हाउट घरां जाता। तो कहने को मतलब आ दुनिया बी तरीके हूँ है, अठे खरीदारी करी जो, खरीदारी को मतलब काई है भाई, जीवन में कुछ चोखा काम, राम राम सेवा जको करणो है वो कर लियो, एक दिन ए दुकान हाउट घरां ले जानी पड़ी। मेला में सुखराम के सब देखण को आई, अरे अठे लेवा देवा होसी फिर अपने घर को जाई। आ दुनिया तो मेलो है, इमें आपां देखण ने आयोड़ा हां, लेवो देवो करणो है तो या आपणी इच्छा, और खाली डेमो देणो है तो या आपणी इच्छा। हाँ, जाणो तो पड़ी। ए वास्ते के तनक तनक जीव सूकण लागो, तड़प तड़प मर जासी। अरे केवल दास कहे जन कूबा, तू तो एक राम जी के भजन हूँ तिर जासी। तिरने को उपाय एकमात्र राम नाम है। महात्मा कबीर साहब कियो, भलो वेसी भजन करिया सूं, आ लाख बात की बात। ईं दुनिया में जत्ता धर्म, जत्ती जात्यां, जत्ता संप्रदाय और जत्ता महापुरुष, हगळा को सारांश एक ही है कि भलो तो राम राम हुई, चाहे कुछ भी करो। भाषा अलग अलग हो सके, कोई कीं रूप में याद करे, कोई कीं रूप में याद करे, पण नांव भी राम जी का ही है। जोधपुर जाणो है तो चारूं मेर कोई 50 मार्ग है, पण बे ढूक ही जार जोधपुर में, गांव वो जोधपुर ही आए। आपणा हजारों मार्ग है परमात्मा प्राप्ति का, पण जाणा बठे ही राम जी के। कोई किसी भाषा हूँ हेलो पाड़े, कोई किसी भाषा हूँ, कोई किसी क्षेत्र में रहे, कोई को कल्चर कोई है, पण सबको उद्देश्य है कि राम जी की प्राप्ति। ई वास्ते के भलो वैसी भजन कर्या सूं आ लाख बात की बात। अरे बार बार कांई कहूं, सब कह द्यूं एकण साथ। कह द्यूं एकण साथ, कसर नहीं राखूं कांई। अब तेरी दाय पड़े तो मान ले, नहीं आजा बैतोड़ी के पुरबाई। महात्मा तो सीधो कहे, भाई रे, थारे दाय आवे तो ओ मार्ग है, नहीं दाय आवे तो तू जावे ज नहीं जा। नित की माथा फोड़ में कांई आवे है हाथ। अरे भलो तो वैसी भजन कर्या सूं आ है लाख बात की बात। मेन हगळा को सारांश है कि भलो तो राम राम हो। ई वास्ते संत के, माने जिसको मनाविए के बताओ ठोड़। छोटो बणर कोई पूछे, बिने तो बताओ हांतरी बात। अर वो छाती के जोर के, नहीं तो म्हे तो मानां ही कोनी। तो बांके लिए, माने जिसको मनाविए के बताओ ठोड़, अरे नहीं माने 84 का जीव ने दो धक्का लगाओ और। देखा, नहीं माने नी, बां दो और धक्का देणा के ई मार्ग जाओ जको। क्योंकि गिराईक वेर बिने बात बतावे नी, बीको मतलब है। दरिया उपदेश उनको दीजिए जिन घट प्रेम सधीर। अरे गिराईक तो आवे हींगकार, तू क्यों दिखलावे हीर? भाई गिराईक तो हींग लेण आळा आवे के जी भाई हींग तो कोनी, हीरो तो है, तो हीरे हूँ माथो फोड़ के बहुत खाटे में ना गई, बीके तो हींग जोईजे। तो पूरबली कमाई चोखी है, बडेरां की पुण्याई है, राम जी की असीम कृपा, बे ही राम नाम रूपी हीरे को सौदो कर सके, बाकी तो हींग लेवे और हींग ही बेचे। बलराम जी महाराज की, माता पिता गुरुदेव की। जय हो। हे। मनवा मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं होय। जे पाणी ऊपर घी आवे तो लूखी न खावे कोय। नर चित्ती होती नहीं, हरि चित्ती तत्काल। बलि ने सोचा था बैकुंठ का, भेज दिया पाताल। मन की सोचोड़ी बात कतई पूरी कोनी हो। मन ने जीत्यो, अर ई साच आळे मार्ग में लगायो नी, बांका जीवन का सपना पूरा हुआ। अब वो मन है, वो तो प्लान कीं बणा दी। भाई, मन तो हुआं होच लिए कि होद मूं बाल्टी काढां, घी ऊं भरीज राजी तो किसो रहे। तो भाई, ये बाल्टी घी ऊं भरीज राजी तो कुण भैंसियां का पोटा नाख दियो? हाँ। देव जी महाराज, जे एक तो गुजरां में देवनारायण जी। देवनाथ जी महाराज। ए मतलब पोटलिया जाट है देवनाथ जी। हाँ, मतलब देवनाथ जी को कांई के कम जिक्र आवे। देवनाथ जी को ज्यादातर जिक्र को मानसिंह जी गुरु के तौर पर ही आवे। भाई जी, अबार अठूं कोई बडेरा निकलिया जरा बांने तो गांव वाळां ने ठा है। हाँ, नहीं, संत पहुंचवाना बहुत। क्योंकि जोधपुर राजा जी आन कन ज्ञान करवायो जरा छोटा तो कोनी। हाँ तो भक्ति भाव वाला पावरफुल आ जाना दुनिया, राजा बात थोड़ी माने हो। हाँ, इयां तो कुण माने तो ठंडा, इयां तो आपां बार आपां निनाण करण वाला कोनी माने, राज चलाण वाला माने। भाई बार आपां ने कोई यार के जी मोह माया छोड़ो तो आपां कहे थां काम करो खोटी हो। तो एक मारवाड़ का राज करण वाला आदमी कुछ पावर ही करने, ताकत भक्ति की जणी तो कुछ प्रभावित हुआ। हाँ, नियम बनता भी कोई। सोनियासर। हाँ। सोनियासर में ना? पोटली। नहीं, सही बात। हाँ। करक साई। भाई तू ठूंठ ही रही, कोई बोरिया लागे न कोई लड़ाई हुई। नहीं हो सके। किसी सोनियासर में भैया? नहीं, सातमों में, मीठे में किसी खारी भाषा में। हाँ, तो सही बात, हाल ज्यादा साल भी कोनी है बांधे। भाई बार घणी पुराणी बात हुवे जना तो 175, 200 साल ही है। हाँ। 175 हुआ बराबर। 1843 ताईं तो मानसिंह जी, हाँ। हाँ, जरा आते ही लगभग आती ही 200, 175। सही बात। तो कबीर साहब कहे, मनवा मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं हो। जे पाणी ऊपर घी आवे तो लूखी ने खावे। नर चित्ती होती नहीं हरि चित्ती तत्काल, बलि ने सोचा था बैकुंठ का, अर भेज दिया पाताल। भाई मन की बात पूरी कोनी हुवे। राजा बलि मन में तो होचतो कि बैकुंठ लोक को राज करां, पण भगवान की इच्छा ही पाताल में भेजण की, तो पाताल में भेज दी। तो आपां मन ने कब्जे में करां जरा हुवे। और महापुरुष भी कहवे कि भाई जको मन ने जीत्यो नी, वो दुनिया ने जीती। एक राजस्थान में अपने संत हुया हाली पाव, नाथ संप्रदाय का, नौ नाथ 84 सिद्ध हुया, बां 84 सिद्धां के मांयने हुया हाली पाव, गोरखनाथ जी का चेला। जाट का शरीर हा, और बे खेत बावे हा बी टेम गोरखनाथ जी हारा कर निकले जणा संतां के प्रति भाव हो। हळ बावता ही महाराज ने हेलो पाड़ियो गोरखनाथ जी महाराज ने। बोले, बापजी कोई कल्याण होण आली बात बताओ, थे संत हो। अर कोई यान को उपाय बताओ, म्हांको ई कल्याण हो जावे। तो गोरखनाथ जी महाराज कियो के मन की बात कदे ही मत करी ना, थारो कल्याण हो जावे। ओ मन कहवे नी, बा बात मत करी। वो अबे पूरे दिन हळ बायो, शाम का घरां जाण की टेम हुई। अर हळ ने कुआं पर मेल भीर हुया, घरां चालां ते बठे ही रुक्या। कियो महाराज कह गया मन की बात मत करी। घरां जाण को कुण कहवे? मन कहवे, तो चालां को। वो हळ मेल्योड़ो और खेत में ही ऊभा। कई दार ऊभा रिया, बांकी समाधि लाग। क्योंकि यान की लगन ही ठंडा, घरां जांता रुका जणा बस लगन तो तगड़ी। अर बे रात भर खड़ा रिया तो सुबह दिन उग्यो जद बांकी समाधि लागी। कई दिन बीतगा, हळ और खुद खड़ा। समाधि लागण को मतलब पांच तत्व को शरीर है, जल, पृथ्वी, तेज, वायु, आकाश। आंके मायने वायु तत्व ने जको बंद करने की क्षमता वे नी, बींकी समाधि लागे। समाधि को मतलब सांस ने रोकणा, वायु बंद कर देणी। वायु बंद करता ही वो शरीर है जको एकदम स्थिर, केवल मस्तिष्क है जको चेतन रहवे, बाकी शरीर काम करणो बंद हो जावे। फेर खासा दिन बीत्या, अर गोरखनाथ जी पाछा बी मार्ग जावे। अर बांने वो हळ लियोड़ो दिख्यो अर बात कांई, ओ कुण ऊभो है? कन्ने गया, अर जार समाधि उतारी। अरे तू हळ लिया ऊभो? बोले, बापजी थे कह गया नी, मन को कहणो मत मानी, थे गया जके दिन हूँ तो घरां जावे, ओ मन कियो घरां चाल, मैं तो मानणो बंद कर दियो। अर म्हारे तो बी दिन समाधि है। गोरखनाथ जी कियो भाई धन्य है तने उपदेश दिया। और हाली पाव, हाली यानी हळ होकर। जरा बांको नाम पड़ियो हाली पाव। और 84 सिद्धां के मायने बांको नंबर आवे। जरा के मनवा मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं होय। अर जे पाणी के ऊपर घी आवे तो लूखी नहीं खावे कोई। कबीर साहब फरमावे। हाँ संतो, ओ मन बड़ो ही जबर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे। जिनके काम पड़्यो इण मन से। जिनके काम ही पड़्यो इण मन से। ओ ताको होवे खबर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे। ओ मनवो तो माया संग डोले, फिरतो है घर घर रे। ओ मनवो तो माया संग डोले, फिरतो है घर घर रे मनवा, फिरतो है घर घर रे। 100 बरस की नींव लगावे। 100 बरस की नींव लगावे। रे संतो। ओ मन बड़ो जबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। ओ मनवो तो उड़े आकाशा, बिना पांख बिना पर रे। ओ मनवो तो उड़े रे आकाशा, बिना पांख बिना पर रे। मनवा रे, बिना पांख बिना पर रे। ओ 100 बरस की लाख कोस की सुरत लगावे। लाख कोस की सुरत लगावे। ओ साधे वो खाल अधर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। राजा रंक फकीर बादशाह, सबके घाल दीनी तर रे। राजा वो रंक फकीर बादशाह, सबके घाल दीनी तर रे। ओ मन वो, सबके घाल दीनी तर रे। ज्ञानी ध्यानी ने यो तो पटक पछाड़्या। ज्ञानी ध्यानी ने पकड़ी पछाड़्या। ओ सृष्टि कर लीनी सर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। मन को मार सुरत ने डाटे, देही पूरा पकड़ रे। मन ने मार सुरत ने डाटे, देही पूरा पकड़ रे मनवा रे, देही पूरा पकड़ रे। केवे वो कबीर सा सुणो भाई संतो। केवे कबीर सा सुणो भाई संतो। ओ पावे है निज घर रे संतो। ओ मन बड़ो ही जबर रे, ओ मन बड़ो जबर रे। जिनके काम पड़्यो रे इण मन से। जिनके काम पड़्यो इण मन से। ताको होवे खबर रे संतो। ओ मन बड़ो रे जबर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे। बोलो राम जी महाराज। जय हो। अपने माता पिता गुरुदेव। जय। कबीर साहब के, संतां ओ मन है बड़ो जबर। ए जिण के काम पड़्यो ई मन सूं, तांको ही होवे खबर। ओ मन है नी, वो बड़ो बलवान है, ठा कुण ने पड़े, जके काम पड़े नी, बीने ठा पड़े, वो मन कतो हरामी। हाँ। महाराज फरमाया नी भाई, जणी तो के ओ मनवो उड़े आकाशां बिना पांख बिना पर रे। ए लाख कोस की सुरत लगावे, सांधे फाल अधर। ओ मन यान गोए घाट बैठो, लाख कोस की नी निशानियां बांध। ईं किरायो कोनी लागे, ईं गाड़ी की जरूरत कोनी है। और अठे बैठा ही लाखों कोस का प्लानिंग कर लियो और पाछो आ जा हाथों हाथ। कबीर साहब एक हेली में कियो नी, के तो तिल कोरा भला अर के लीजो तेल कढ़ाय। अध बिचली कुलर बुरी हेली दोन्यूं दिनां जाय। आ मन के वास्ते कियो है के मन जागा है जणा तो तिल हाबता है। एरो मन अन अन बाजे नी जणा कुलर है, न तो कोई तिल, न कोई तेल। बाबो जी आज बूढ़ा होगा, घर का कियो, बाबा, अब थांके कांई काम है, नींद थाने नी तो ही कोना होगी बुढ़ापे। थे आपणे यां करो, बाड़े के मांय होबो करो जो बठे कांई के नींद नी चारे की रुखाळी हुई। राने कोई ढांडा गायां कोन बड़े। बाबे की मजबूरी, करे कांई, जरा बाड़े के मांय हुता रेवे। एक दिन गाम में कोई सत्संग ही, अर बे सत्संग को केवण आळा आया कि बाबा आज सत्संग है, थाने हुणने आणो है। बाबो कियो भाई पक्का आवां, हंकारो भर लियो। अब सत्संग को केवण आळा आज का पाछा घरूं बारे निकळ्या के डोकरी आई, कियो थे कन जाओ? कियो म्हे सत्संग में जावां। ए तो थे सत्संग में जाओ तो लारे बाड़ो कुण रुखाळी? हाँ, वो चारो नी खा जाई ढांडा। थाने आपणे कठे ही कोन जाणो है, कोई गायां कबूड़ां का रिप्या टाबर सूबे जार दिया है। थाने बाड़े में ही होणो है कि घणा ही दिन हुण ली सत्संग। अब थांटा डोकरे घणो ही जीव टूटे, पण अब जोर कोन चाले थांटा, लारे ऑर्डर मिल गो। अब डोकरो जार बाड़े के मांय हुता पण नींद कोन आवे। रात की 10 बज गई, डोकरो कियो यां तो गड़बड़ है, नींद आवे ही कोन, जीव टूटे सत्संग में जाण तांई। 11 खांड बजी जरा डोकरो देखियो रे, अब हगळा होयगा नी तो घर का तो नींद आई उड़ी। आपां इयां करां चालां सत्संग में जो 4 बजे हूं पहली पहली आर पाछा हो जा। जो घर का नींद में बांने ठा पड़े कोनी। अर आपणे सत्संग हुणी जाए। डोकरा हुया ऊभा, हाथ में लाठी ले, अर वो पळसो हो बाड़े के आडो जको वो पळसो खोल अर गया सत्संग में रामा सामा कर बैठ्या। अर बैठता ही पाछो मन फिरियो कियो वो पळसो खुल्लो नी रह गयो है। अब याद रियो कोनी बुढ़ापे। अर जे खुल्लो रहेगो तो आज नींद नी पूरी खाजी चारो। अर नींद नी खाजी तो आ सत्संग दिन गई हगळी उतार आप। गालियां काढी हगळा। अब डोकरो घणो ही माथो ठोके, पण याद कोना आवे, ढक्यो कोन ढक्यो। 4 ग्रांग बजी ठा ई कोनी। बजनी गुण अबाई कोन ठा, हुणनो तो अलग है। ने तो बाड़ो रुकलियो, अर ना सत्संग सुणीजी, दोन्यूं दिन हो गया ना। भाई बाड़े में तो आई कोनी जरा क्या रुकले हो। ए सत्संग में हा, तो मन तो पळसे कनो। अर मन नूं थाने ठा रोज रा घिरे कोनी। रोज रा होटो हाथ में ले जणा घेरीजे। ओ मन चाहे कतो ही फिरे तो कांई घेरीजे के? तो आ कुलर हुया करे, ओ मन कब्जे में होवे जणी बात बणे, अर मन बड़ो हरामी है, जको काम करो ना, ओ ऊंधोड़े काम कान चाहे। हैं? खेती करो जरा दुकान की जची, दुकान करो जरा मूंग बाणे की जची। ओ हमेशा उल्टो चाल्या करे। इण कब्जे में करियो नी, जका महापुरुषां का आज नांव अमर। पण आपां कांई करां, बिगाड़ा तो करे मन, अर दोष दियो शरीर ने। अब आपणो शरीर कांई करे, शरीर तो मन पलान बणावे जणी लारे जावे। गलती शरीर की है ही कोनी, गलती सब मन की है। मन कब्जे में हुजे तो महात्मा कहे, शरीर तो रात दिन नी तो जाग्या पर रेवण आळो। ए वास्ते महात्मा फरमावे, आ मनवो माया संग डोले, फिरतो है घर घर रे। 100 बरसां की नींव लगावे, इण एक पल की कोनी खबर। ओ पलान तो बणावे 100 बरस का, ए ठा कोनी एक पलक की कांई हुई। ई वास्ते फरमावे, राजा रंक और फकीर बादशाह सबके घाल दियो तर। ओ कोई ने कोन छोड़े, राजा वे नी, बैर चाहे फकीर वे, साधु वे, चाहे गृहस्थी हो, मन हगळां के ही लागू है। राजा रंक फकीर बादशाह सबके घाली तर रे, ज्ञानी ध्यानी ने ओ पटक पछाड़ दिया अर सृष्टि ने कर ली सर। मोटा मोटा ज्ञानी हा नी, जका ने ओ मन है जको 84 में नांख दिया। एक हुया सरंगी ऋषि, और सरंगी ऋषि यान कहा कि पेड़ के ऊंधा लटक कर माला फेरता। राजा महाराजा ताकतवर कतई माइंडेड कोशिश कर ली, बांने माला के मायने कोई उठा कोनी सकी। कत्ता दृढ़ विश्वास। ओ मन एक दिन यान को घेरो घालियो, जो 84 लेगो। अब हुयो या कि एक नगरी में काळ पड़गो। राजा है जका विद्वान लोगां ने भेळा करिया कि और की उपाय करो, काळ पड़गो, बरसात कियां हुवे? जरे कियो बापजी, बरसात हुवे जे श्रृंगी ऋषि आपने अठे आर चरण मांड दिए नी, तो आपने बरसात हुवे। क्यों, श्रृंगी ऋषि कन भजन की ताकत थी तो, एर भजन करियोड़ो पुरुषां का चरण मंडे जरा भगवान की कृपा करे। कियो श्रृंगी ऋषि आपणे गाम में आवे तो मेह हुवे। राजा मोळा पड़गा। कोई पूछे, बापजी मोळा कियां पड़िया? कियो बात यान की, कियो ना तो कोई सरंगी ऋषि अठे आवे, एर ना आपणे बरसात हुवे, क्योंकि सरंगी ऋषि ने नगरी में ल्याणो नामुमकिन है। अरे बे तो पेड़ पर ऊंधा लटक कर भजन करे, बाने तो पेड़ पर नीचा उतारना ही खांडे की धार है। डोडी पिटवाई के जको सरंगी ऋषि ने नगरी में ल्याई, बाने मुंडे मांग्यो इनाम दिया। एक मलिन कर्म करण वाली एक वेश्या, बा कियो मैं ल्याऊं। अगला ही ऐसा कियो ल्यो, मोटा मोटा हाथों कोनी ल्याई जे आ ल्याई बापड़ी। बा कियो थे तो हां करो जकी बात करो, मैं जाणूं म्हारो काम जाणे। तो सरंगी ऋषि को एक नियम हो, 24 घंटा हूं सूखा पत्ता है नी, बे सूखा पत्ता मोर आहार लेता, जीमता। कोई रस, कोई भोजन, कुछ नहीं, केवल सूखोड़ा पत्ता को आहार। बे किस्या, बी पेड़ के ऊंधा लटक्योड़ा जको बे जो भी बे पत्ता खिरियोड़ा रहता नी, बे मुट्ठी दो मुट्ठी पत्ता मोर भोजन रूपी आहार ले लेता। अब आ जकी मलिन कर्म करण वाली स्त्री बठे जार पहली बार देखियो, काई करिया करे, काई नी करे, सब वो रूटीन को काम। कियो हां, ए और तो लगन नी राखे राम नाम में, पल्ली कोनी खोले, पण 24 घंटा मूं एकर ए पत्ता है जका खावे। बा काई करियो, कुछ मिठास, मिठास हो जको चासणी मान लियो, जो भी कोई मीठी चीज, जका पत्ता पे मोर खाता नी, बा पत्ता के ऊपर बा मिठास है जको छिड़क दी। 24 घंटा ऊं सरंगी ऋषि पल खोली, अर बे पत्ता मोर खाया के वो रस आयो मीठो। पाछा जार पेड़ पर ऊंधा लटकिया, 4-5 घंटा नहीं पल पाछी खोल ली। नी कत्ता हूं खोलता? 24 घंटा। 4-5 घंटा हूं पल खोली कि और पत्ता हुआद आ गयो, थोड़ा और खाऊं। नीचा उतरिया, दो चार फाकी और मोरण खायो। अब 24 घंटा जगह 6-6 घंटा हुई पल खोलण ढूका। अब स्त्री ने ठा पड़ गई, हां, मन डावाडोल होण ढूको। अब आ काई करियो, हर दिन बो मीठो रस हो नी, ज्यां के भाई अबार आपां अठूं 2 कोस उतरादो जाणो, तो बे आज ई पेड़ के रस छिड़क्यो, काले 50 पांवडा आगले पेड़ के, जकी दिशा में बाने जाणो। जरे बे सरंगी ऋषि काई फीका पत्ता खावे कोनी, क्यों बो मन है जको कहे मीठोड़ा खावां। हुका भाणा बंद होगा। अब आ मीठा न होदे, बो मीठोड़ो लादे, अर जीमे। दूसरे दिन बा काई करे, औरूं 50 पांवडा आगे, इयां करता, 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 करता गांव वाले गुआड़ के नीचे पेड़ हो जके के बा छिड़क दी। सिरंगी ऋषि ने ठा ई कोनी पड़ी, वन में भजन करण वाला गांव के गुआड़ में जार पत्ता मोरण ढूका। पण बरसात कोनी हुई। हैं? वो प्रभाव खत्म होगो। पूरी नगरी भेळी होगी। अरे जके सरंगी ऋषि ने साधु संत नी ल्या सक्या और एक मलिन कर्म करण वाली वेश्या गांव के गुआड़ में लिए। राजा है जका कियो रे, ए सरंगी ऋषि कोनी, डुप्लीकेट है। क्यों? के सरंगी ऋषि आवता जणा मेह होतो। बा मलिन कर्म करण वाली वेश्या के बापजी, ओ तो सरंगी ऋषि है, पण मैं अपने में ही कोनी हूं। क्यों? क्यों थे मने ई कियो सरंगी ऋषि ने ल्याणो, मैं सरंगी ऋषि ने ले आई, पण इनकी विद्या है जकी सब नष्ट होगी। मेह जद होतो जद विद्या साथे रेवती, भजन की ताकत रहती। मैं तो ल्याण की हीरी हूं। तो इयान को मन है, इयान का 24-24 घंटा पल कोन खोलता, जकां ने गांव के गुआड़ में खड़ा कर दिया जाए। ओ मन। ई वास्ते महात्मा फरमावे, राजा रंक फकीर बादशाह, अर सबके घाली तर रे, ज्ञानी ध्यानी ने पटक पछाड़ दिया, अर सृष्टि ने कर ली सर रे। ये पूरी सृष्टि नो मन कब्जे में करियो। ओ मन ही तो है। ओ कणे कणे, कणे कणे, कणे प्लानिंग चेंज होती रहे। ई वास्ते फेर फरमावे, कुण जीत्या? मन को मार सुरती ने डाटे। मन ने मारने को मतलब है नी, इन कोई है नी, कोई तीर बाण हो, कोई पिस्तौल बंदूक हो, मरे हो। मन की गति ने चेंज करने को नाम ही है मारना। मन की दिशा है नी, बिन चेंज कर दियो, वो मन मरियोड़ो। बे पहली बे खोडा बणार जाव पांता नी, हाले तो कुंवारा रूंगा, पहली बे क्यारा। बा बीचे धोरी रहती है, जो जके क्यारे में पाणी घालणो होतो नी, बीं आडो बा धोरो बांध देता, बीं पाणी जाता रहता। अब आगले में पाणी घालणो तो इन दाट आगे बांध देता। तो मन जावे अगुणी दिशा, तो आडो धोरो बांध दी, मत या तो आजी, कन जाई। तो मन की गति चेंज करने को नाम ही है मन मारणो। ई वास्ते के मन को मार सुरत ने डाटे रे, बे ये पूरा पकड़ रे। कहवे कबीर सा सुणो भाई साधु, अब वे पावे है निज घर। निज घर को मतलब है परमात्मा प्राप्ति। राम जी ने बे प्राप्त करे जका मन ने कब्जे में करे, और जो मन जीत्यो बे दुनिया ने जीत ली, और मन नी मान्यो नी, बाकी फजीती हुई, बाकी राम जी अपने में कोनी। वो तो बड़ो चंचल है। इन ओळख्या जका ही ओळख्या। बाबे के दो हा, एक बांदरो और बकरी पालियोड़ा। दोन्यां ने बांध खेत गया, लारू बांदरो काई करियो, बा जेवड़ी गळाली काढ दी, काढ घर में आटा, लूण, मिर्चा, राशन पाणी हगळो बिखेर दियो, पापो काढ। क्यों बंदर तो काम है जो कोई करी। अब वो बांदरो देख्यो बाबो खेत आवण आला, वो जार वो बकरी हो नी, बी बकरी ने खोल दियो और आप पाछी जेवड़ी घाल। अब आपणो बकरी भोळो, घर में फिरे आटो चाटे। डोकरो घर खोल्यो और के थाने ठा ऊंधे माथे हगळो नुकसान हुयोड़ो और बकरियो आटो चाटे, जरा ठोक ही कुण दे? कोई खुलो बकरियो ही हो, बांदरो तो जेवड़ी घाल्या बैठो। बाबो हाचो फोड़ियो बी बकरी ने, बोले, 500 रुपया को कोनी, 5000 को घाटो घाल दियो। ले जार बांध्यो बीने। अर और दो बातां हुणाई कि थारे बीचे बांदरो ही चोखो, जो कतो हाणो हाणो बैठो है। दूसरे दिन बाबो खेत गया और बांदरे के बे ही काम। तीसरे दिन और बे ही काम, पण तीजे दिन बांदरो चूक गो। बे चीजां हगळी तोड़ी फोड़ी नी, छिंके के ऊपर दूध पड़ियो, जके ने हेटो नांख दियो। बकरी ने खोल आप जेवड़ी घाल बैठ गो। बाबो आयो घर में, देख्यो, बड़ी रीस आई, बकरी ने हाचो ठोक्यो। बकरी ने बांध बाबो मांचे पर बैठ अर माथो पकड़ विचार करियो और कब बाबे ने हुज्यो, अरे चोर दूजो है। क्यों? के ओ बकरियो नीची पड़ी जकी चीजां बिखेर सके, बाकी छिंके पर पड़ी जकी चीज पर बकरियो कियां पूग्यो? छिंकाली चीज पर तो कोई दूजो ही पूग सके, बकरी के बस की बात कोनी। अर के बाबो यां बांदरे कान देख्यो कि और नी हो सके। अर के वो बांदरो यां बुआरा मांय कर दे के बाबे ने ठा पड़ी चोर दूजो है, बकरियो तो कोनी। अर बी चोर ने पकड़ बिन सजा देवां, जणा ओ आपणे नुकसान बंद हुई। आपां बकरी ने कतो ही ठोकां, बापड़ो इनकी गलती कोनी। पण अब ठा कोनी पड़े गलती है कियां, बांदरे की गलती माने कियां, बीके जेवड़ी घाली, खुलो तो होई कोनी, सबूत कोनी। चौथे दिन बाबो खेत बीर हुया नी, जणा बे खेत कोनी गया, यां चक्कर काट रहा है, कोई मोटो रूंकड़ो, बी रूंकड़े पर बैठ गया। अर घर दिखे हामो के दिखे, अब चोर कुण है, मत ही ठा पड़े। बांदरो असड़ाक मोड़ उठ्यो कि बाबो तो गया खेत। अर के बा गळाली जेवड़ी बारे काढ में तोड़ार फोड़ार बिखेरा करे। बाबो सब देखे। टाइम हुई, वो बांदरो जार बी बकरी ने तो खोल दियो और आप जेवड़ी घाल। बाबो कियो रे, देख हरामी चोर है जो तो हऊकार बण्योड़ो बैठो और हऊकार है जो बापड़ो मार खावे। हैं? 3 दिन हुया खाल पाड़ दी ठोक ठोक। एरो हगळो हरामी है जो तो बैठे जेवड़ी घाल पाछो। बाबो कियो पूंछ काटो ई बांदरे की, कियो गड़बड़ ओ करे। तो आपां है नी सजा तो देवां शरीर ने। एर बिगाड़ो करे मन। तो जक दिन ये असली चोर ने पहचान लिया नी, बी दिन ये बिगाड़ा होणा बंद हुई जी। नी या भले ही बांदरे रूपी शरीर ने कत्ती सजा द्यो, ओ मन रूपी बांदरो नी मानी नी, जते शरीर रूपी बकरियों काई करी बापड़ो, तो लारे जाए। जरा महात्मा फरमावे, ओ मन है बड़ो जबर रे, जिणके काम पड़्यो ई मन सूं तांको होवे खबर रे। बलराम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की जय हो। लागी लागी सब कहे, लागी नहीं लिकार। जिनके लागी शब्द की तो हुई कलेजे पार। ओहो, शब्द छोड़ावे राज को, शब्द करे फकीर। पलटू वो जीवे नहीं, जारे लागा शब्द का तीर। महात्मा के भाई जका शब्द लाग्यो, वे राजा हा तो राजपाट छोड़ दिया, चोर हा तो चोरियां छोड़ दी, अर विषय वासना में लिप्त हा तो वे विषय वासना छोड़ दी। शब्द लाग्यो जका। अर भाई नी लाग्यो नी, जका घणो ही कहे, मांके लागी, मांके लागी, पण छाना कोनी रेवे, हूरज उगे जको कत्ता ही टेंट ताण जे तो ही छुपे कोनी। वो अपनो प्रभाव दिखाए। शब्द गोपीचंद भरतरी के लाग्यो, उजीण ज्यान को राजपाट छोड़ फकीरी धारण कर भजन करियो। एक घोड़ा का व्यापारी हा, नाम हो चरपट्टी नाथ। घोड़ा खरीदता, बड़ा मालदार व्यापारी, पहले नाम तो कोई और हो, पण संत बण्या बाद में चरपट्टी नाथ। बाने एक सेठाणी के शब्द ज्ञान। एक नगरी में गया और बठा का सेठ हा जका बांका बड़ा भाविक। बे रात बासो लेण ताई हेठां के घरां रुक्या। हेठाणी बढ़िया भोजन बणायो, पर बां घोड़ा को व्यापारी हा नी जका मन में पाप आयो। सेठाणी गुरुमुखी, सेठाणी है जका विचार देखता ही पतो लागो या नजर देखता ही के ई घोड़ा के व्यापारी के मन में अपराध और इन आपां पाछो ज्ञान करावां। भोजन करने बैठ्या, बस सेठाणी चार कलर का अलग-अलग नींबू, नींबू भाई काचो नींबू हरे कलर को दिख्या करे, थोड़ो पाके जरा और मटमेलो, फेर घणो पाके तो पूरो पीलो। बारूं कलर अलग-अलग, चार कलर का नींबू काट प्लेट में रख, अर बी घोड़ा के व्यापारी मुंडा के मेल्या। बोले, यां करो, आंको स्वाद चेक कर मन बताओ, आं में फर्क काई। बे चारूं नींबू की फाड़ियां चाखी, चाख कर कियो, आंको तो स्वाद बराबर ही है, तो खाटा ही है। किसो ही चाखो, बोले, हगळा में खाटास। हेठाणी के जणा हगळा में स्वाद है, के जणा बारलो रंग देख देख क्यों रोंता फिरो? स्वाद तो सबको ही एक है। भाई, बाहरी कलर देख कर क्यों फिरता फिरो, काई मतलब है भटको? मन ने मान लियो कि सब में एक ही स्वाद है, कलर अलग-अलग। एक सेठाणी को शब्द लाग्यो, अर घोड़ा का व्यापारी मोह माया छोड़ संत बण्या, नाम पड़्यो चरपट्टी नाथ। नाथ संप्रदाय का बड़ा पहुंचोड़ा संत। तो जका शब्द लागो नी, बांग पछ बस की बात कोनी। हैं? मकान बणावां, भाटे के ठोकां नी जमूरे की, एक दो यूं फूटे जको फूट जिए, पछ घणी ठोक्या, पछ वो मोडो होवे, बाकी फूट्या कोनी करे। हैं? 80 साल का हुजिए, रोजी नहीं जावे के मांके लागी, लागी, लागी कोनी, रोड़ा होगा आप, फूटा कोनी। लागती जणा दो तीन में लाग जाती। आखो दिन थोड़ी लाग्या करे यां, यां पाटिया ही कोनी पूर्व रोजी लागे तो। महात्मा के शब्द लाग्यो गोरखनाथ जी महाराज के, नहीं भरतरी जी महाराज के, गोरखनाथ जी को। हीरा माणक मोती सोना चांदी महल महलात हस्ती घोड़ा पालकी जमीन जायदाद सब सुख छोड़ियो अर भजन करियो। जणा आज उजीण को नाम आंता ही तो फट याद आवे के भरतरी उजीण का। सैकड़ों साल बीत गया। तन त्यागी रे जारो मन वो बैरागी, ऐसी राम धुन लागी। आओ तन त्यागी वो थारो मन वो बैरागी, ऐसी राम धुन लागी। हे तन त्यागी जारो मनड़ो बैरागी, ऐसी राम धुन लागी। मन को रे पकड़ मुट्ठी बस कीना, मन को पकड़ मुट्ठी बस कीना। ओ चांद सूरज दोई साखी भरत री, भयो बैरागी। जारी सुरता राम जीव लागी। जारी सुरता राम जीव लागी रे भरत री, भयो बैरागी। ओल्यूं दोल्यूं हंसती चलता, दूरी 18 लख त्यागी। हे ओल्यूं दोल्यूं हंसती चलता, दूरी 18 लख त्यागी। आ सेजा रमती सुंदर त्यागी। सेजा रमती सुंदर त्यागी। उनसे प्रीत न राखियो भरत री। उनसे प्रीत नहीं राखी रे भरत री, भयो बैरागी। आओ छतर सिंहासन बैठा रहता, 1 लाख कुल न्याती। हे छतर सिंहासन बैठा रहता, 1 लाख कुल न्याती। हे जोग लियो जुग जाता देखो। जोग लियो रे जुग जाता देखो। ओ नगर उजीणी न त्यागी वो। नगरी उजीणी त्यागी भरत री, भयो बैरागी। एक शब्द सतगुरु जी का लागा, कल कल्पना भागी। हे एक शब्द सतगुरु जी रा लागा, कल कल्पना भागी। शरण मछंदर गोरख बोले। शरण मछंदर गोरख बोले। ओ मैं लियो बड़ भागी भरत री, भयो बैरागी। आओ जारी सुरता राम जी सु लागी। जारी सुरता राम जी लागी भरत। तरी, उपमायो वैरागी। बोलो राम जी महाराज। जय हो। कह भरतरी भूप भयो बैरागी, जांकी सुरत राम जी सूं लागी। बन बीच भरतरी भूप ने मारिया ताक निशाना, बठे मोखा मिलगा जोर का, जणा गोरख जी का हो गया आणा। इस मुए मिरग ने जिंदा करो, नहीं तो उतार धर दो तेरा बाना। और जिंदा किया ढोर को शिष्य भया परीक्षा करके, ए लगनी का मारग और है, लगी चोट काळजे करके। ज्यों ही भरतरी जी महाराज मिरगे पर बाण चलायो और गोरखनाथ जी महाराज कह रे, राजा थारे कोई चीज की कमी कोनी, भगवान को दियोड़ो सब सुख है और निर्दोष जीव है, इने क्यों मारियो? भरतरी जी के बापजी, मैं राजा हूं और राजा ने कोई है नी, आदेश लेने की, पूछने की जरूरत कोनी पड़ेगी। म्हारी नगरी के मांय तो म्हारो ही आदेश चाले। बापजी, मैं तो मार दियो जो ठीक है, पर थे कहण आळा कुण हो? गोरखनाथ जी के भाई राजा है तो ठीक है, राज करो, सेवा करो प्रजा की, पण मारने को अधिकार भगवान कोई ने कोनी दियो। भरतरी जी के कुण मार सके? के मार बो ही सके जके कने जिंदो करने की ताकत हो, बो मार सके, बीने छूट है। थे ई मिरग ने जीवतो कर दियो, बस थाने कोई मना कोनी करे। भरतरी जी के बापजी, म्हारूं तो जीवतो हुवे कोनी। ए थाने कीं घणी बातां आवे तो थे जीवतो कर दियो। और थे ई मिरग ने जीवतो कर दियो तो मैं अठे खड़ो खड़ो राजपाट छोड़ थांको चेलो बण जाऊं। गोरखनाथ जी के राजा बात मोटी है, देख पाछो होच विचार कर ले। ए महल महलात का सुख, ए 56 भोजन, ए हीरा माणक मोती, हैं? ए बड़ा दुर्लभ है छोड़ना। भरतरी जी के बापजी म्हारी जबान है, मिरगो थे जीवतो कर दियो, मैं अठे ही थांको चेलो बण जाऊं। गोरखनाथ जी के भाई एक दो आदमी की गवाही दिराओ, नहीं विश्वास कोनी भाई, थे पलट जाओ, कांई भरोसो भाई। नगरी थांकी है, राज थांको है, लोग थांके पक्ष में बोली। अर कियां भी करे, गवाह बिना खत झूठो। अब भरतरी जी महाराज के महाराज अठे तो के थे अर के मैं, आपां दो ही, तीसरो तो कोई है कोनी। पर एक बात है, मैं थाने चांद और सूरज की सोगन खार कहूं कि थे मिरगो जीवतो कर दियो तो मैं पलटूं कोनी, जोगी बण जाऊं। अब गोरखनाथ जी महाराज अपने भक्ति के प्रभाव ऊं मरियोड़े मिरग ने जीवतो करियो और मिरगो जीवतो होता ही भरतरी जी महाराज ने ठा पड़गी, अरे जका मरियोड़े ने जीवतो करे बां कने वाकई में ताकत है। अरे आपां कने राजपाट है, आपां कने धन घणो, जमीन जायदाद, सुख सुविधा सब कुछ है, पर मरियोड़े ने जीवाण आळी ताकत है जकी आपां कने कोनी, आ तो भक्ति भाव करे जका कने। और वचन हो, बी वचन के अनुसार माथा आळो मुकुट उतार बे तो गोरखनाथ जी का चेला बणगा अर उजीण जको राज है जको छोड़ बे फकीरी धारण कर। तो मन बांको ई दोरो मान्यो, पण बे मन ने कब्जे में करियोड़ो राख्यो। बे मन ने पाछो पलटण दियो कोनी। जे पलट जातो तो आज आपां याद केने करता वा। राजा तो घणा ही धरती पर भाई, राज घणा ही करियो, लाखों राजा हुया। आज बे मन ने बस में राखर जागा पर रिया नी, जणा आज आपां बांका गुण गावां, बाने याद करां। भरतरी भूप भयो बैरागी और जांकी सुरता राम जी सूं लागी। बोलो राम जी महाराज की।